बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं असलाउद्दीन हमारे सीरिया सिंधी थॉट्स आज बेसिक इंग्लिश ग्रामर के कोर्स जो 16 नंबर क्लास है। असा इन वीडियो लेक्चर के अंदर ज़र्फ यानी एडवर्ब की डेफिनेशन एग्जांपल्स एंड वर्थ के डिस्कस कंदासे। सोचो त स्टार्ट क्यों था पांचे क्लास के। तो पहिरिया एडवर्ब यानी ज़र्फ इन जी डेफिनेशन है अ वर्ड व्हिच मॉडिफाइज द मीनिंग ऑफ वर्ब एंड एडवर्ब आर एन अदर एडवर्ब इज नोन एज एडवर्ब। एडवर्ब जो लफ्ज होंदो न याद रखी छो वो मॉडिफाई कंदो यानी कहीं भी शय के निखार दींदो अञा वधिक वज़ाहत दींदो। जी ताके याद होंदो त असां जेको एडजेक्टिव पढ़ियोसे वो छा पियो करे नाउन में मॉडिफाई पियो करे, नाउन की मॉडिफिकेशन पियो करे। मिसाल ब्यूटीफुल गर्ल, गर्ल नाउन आ त एडजेक्टिव उन जे नाले में छा पियो करे निखार पियो पैदा करे। याद रखो तो जो एडवर्ब आ सवाए नाउन है प्रोनाउन जे केमे मॉडिफिकेशन कंदो हुआ है वर्ब एडजेक्टिव एंड एन अदर एडवर्ब। इनन में हु मॉडिफाई कंदा। हाने असा जदी एग्जांपल्स पढ़नासे न असा के समझ में गाल अची वेंदी। सो मां तो चवा जुमलो मुकम्मल होंदो आ, जुमलो कोई भी एडवर्ब को सवाए इनकम्प्लीट ना होंदो। मिसाल किए मां तो चवा ही राइट्स, सॉरी ते सीधी ही राइट्स ही लिखे तो जुमलो पूरो आ। एडवर्ब या तो माना जरूरी ना है मैंडेटरी ना है पर तवा कहीं में मिठाण विझण चाहो ता गुड़ विझण चाहो ता उहा शय वधिक मिठी थी वेंदी। असा चवंदा एडवर्ब वो आ यानी मां ये जेका लाइन लिखिया ना एडवर्ब इज नॉट मैंडेटरी जरूरी ना है पर दिसो ही राइट्स मुकम्मल हो जुमलो पर हिन एडवर्ब छा क्यों न केना वधिक मॉडिफाई क्यों क्विकली यानी ही तेजी से लिखे तो। हाने हिन क्विकली छा कयो आ हिन वर्ब जी यानी दिसो छा थो करे क्विकली राइट्स क्विकली यानी हिन के मॉडिफाई केना वधिक निखारेस यानी ही मैंडेटरी त ना है पर असा जडे इन में जुमलन में वधाव कंदा आहियूं एडिशन कंदा आहियूं गुड़ विझंदा आहियूं वज़ाहतूं विझंदा आहियूं असा को त एडवर्ब कम ईंदो आ। मूंखे उम्मीद है त एडवर्ब जी वर्थ ताके समझ में अची वई हूंदी त एडवर्ब छा कंदो आ मॉडिफाइज। अगर ये लफ्ज ताके समझ में अची वियो न कमाल बस एडवर्ब इहो आ। ॿियो आ दिस चाइल्ड इज ब्यूटीफुल, बस ठीक है ही नंढड़ो या बार खूबसूरत आ पर ताके खबर हो जे त हिन वेरी छा कयो आ इन में इजाफो कियो आ मॉडिफिकेशन कया तमाम खूबसूरत आ बार। हाने दिसो ताके हिकड़ी गाल एहसास थे तो त असा नंढा नंढा लफ्ज मिसाल वेरी गुड हाने कदे अंदाजो अगर मतलब होंदो सही पर छा यो अंदाजो थी सके तो वेरी असा एडवर्ब इस्तेमाल करना वेरी गुड ठीक है वेरी नाइस। इन वेरी छा कयो इन नाइस में मॉडिफिकेशन पैदा कई यानी इन जी अहमियत दिसो पार्ट्स ऑफ स्पीच जी नंढियूं नंढियूं शयूं असा इल्म में ईंदी त जन काथे केड़ी जे इस्तेमाल कबी आहे छो था कयूं ऐं इन जी वर्थ छा आहे। दिसो हिन वेरी छा कयो हिन एडजेक्टिव में मॉडिफिकेशन पैदा कई। दिसो छा वेरी छा ब्यूटीफुल, ब्यूटीफुल छा है एडजेक्टिव आ, राइट छा हो वर्ब। सो अहिड़े तरीक़े सां हे जेको आहे सो एडवर्ब छा कंदो मॉडिफाई कंदो शयन के। दिसो हे इन में एडवर्ब आ। अच्छा सन इज हॉट, सही आ गरम आ सिज, एक्सट्रीमली हॉट तमाम गरम आ। हाने इन एक्सट्रीमली छा कयो आ हिन हॉट के अञा वधिक ताकत ॾिनी ते अञा वधिक मॉडिफिकेशन ॾिनी ते त मां बस ठीक आ मां अञा तोखे वधिक निखारे ऐं खोले करे बयान कयां तो। अचो त कीअं था कयो पोइ एडवर्ब अची करे इन में गुड़ विधो गरम में एक्सट्रीमली हॉट। अगर मां तो चवां तव्हांजे पेर ते चांहि आजी थी पवे चांहि गरम ई त टी वाज एक्सट्रीमली हॉट त माना ॿिए खे एहसास था ॾियारे यार चांहि एॾी गरम तूं मुंहिंजे पेर ते हारी आहे। हाणे इन छा कयो एडवर्ब छा कयो उन ॻाल्हि में वधीक शिद्दत ऐं गुड़ विधाई तव्हांजी ॻाल्हि में वज़न विधाई। सो इहो सिंपली ॾिसो तव्हां त जेको एडवर्ब आहे उहो छा कंदो आहे वर्ब खे एडजेक्टिव खे या ख़ुदि कॾहिं कॾहिं एडवर्ब पाण खे बि मॉडिफाई कंदो आहे। हाणे तव्हां हिन जी जॾहिं असां हिन जा काइंड्स पढ़ंदासीं त तव्हांखे हिन जो अञा वधीक आहिस्ता आहिस्ता अंदाज़ो थियणु लॻंदो त एडवर्ब असां ज़िंदगी में केॾो इस्तेमालु कंदा आहियूं। हाणे अचो त कुझु एग्ज़ाम्पल्स खणूं था ऐं उन्हनि में ॾिसूं था त एडवर्ब कहिड़ो आहे। असां कुझु एग्ज़ाम्पल्स खयां आहिनि असां इन्हनि खे कुझु एडवर्ब विझी करे इन्हनि खे अञा वधीक मॉडिफाई करण जी कोशिशि कंदासीं। अचो पहिरियों नंबर सेंटेंस आहे अहमद वॉक्स, ठीक है अमन वॉक्स। हाने असा चऊं था इन में अमन वॉक्स स्लोली। हाने सना सिंग्स भले गाए सना गाए थी इन में गुड़ विझणो आ चवंदासीं सना सिंग्स लाउडली इलाही तेज थी गाए।
हाणे असां हिनखे छा कयोसीं, मॉडिफाई कयोसीं हिन जे ॻाइण खे। अच्छा, शी डांसिस, उहा डांस थी करे, इनखे कीअं मॉडिफाई कंदासीं, कहिड़े बि एडवर्ब सां करे सघूं था। मां तो चवां हैप्पली, ख़ुशीअ सां डांस थी करे उहा। यानी ॾिसो तव्हां हिननि लफ़्ज़नि खे त हिननि छा कयो आहे, मॉडिफाई कयो आहे। ऐं तव्हां ॾिसो अगरि हिननि खे कटियूं था त ज़रूरी बि न आहिनि, जुमला मुकमल आहिनि, सिर्फ़ु हिकिड़ो मॉडिफिकेशन जो कमु कंदा। सो हिन वीडियो जे अंदरि असां सिंपल सम्झण जी कोशिशि कईसीं त एडवर्ब जी डेफिनेशन ऐं एडवर्ब जी वर्थ ऐं हिन जो कमाल छा आहे। ईंदड़ वीडियो जे अंदरि असां एडवर्ब जा कुझु अहम क़िस्म पढ़ंदासीं। तेसिताईं गॾु जो सिंधी थाट सां। तव्हांजे साम्हूं होमवर्क आहे, कुझु जुमला आहिनि, तव्हां हिन में अंडरलाइन कंदव त एडवर्ब कहिड़ो आहे। इंशाल्लाह ईंदड़ क्लास में कंहिं नए टॉपिक सां मिलंदासीं। तेसिताईं गॾु जो सिंधी थाट सां। वस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।